गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। मैं एक चुटकुला सुणाऊं तेरे ताईं। अच्छा, सुणा दे। हाँ। हाँ। एक छोरा ससुराल चल्या गया। हाँ। अर तो वे इब उसका साळा बोल्या, बोल्या, किमे लेवैगा? हाँ। ओ बेबे, घूंट लिया करदा। अच्छा। न्यू बोल्या, हाँ, ले लिया करूँ। हाँ। बोल्या, इब्बे लेण लाग्या जीजा, पहले भी लिया करता? अच्छा। न्यू बोल्या, अरे पहले भी लिया करदा। इतणे में उसका सुसरा आ गया। हाँ। न्यू बोल्या, बटेऊ, तन्नै न्यू ना बताई पहले, अच्छा, अच्छा। अक मैं घूंट ल्यूं सूं, हाँ। दारू पीऊं सूं। हाँ। बोल्या, थमनै कोई न्यू बताई थी अक थारी छोरी खून पीवै सै। अच्छा। न्यू बोल्या, ओहो, सही कह सै, वा तो म्हारे आळी तो काम करया ही ना करदी। हाँ। न्यू बोल्या कि जब करया ना करदी तो मेरे पल्लै बांध दी। बोल्या, कोई बात ना, तू तो लड़ेगी तो घूंट मार के पड़ा रहेगा खाट में, तन्नै क्या होता। तो बेबे, ये घणी तो लुगाई प्याण सिखा दे, हाँ। लड़े ना, वो न्यू कहेंगे, और के करां, दिमाग खराब हो रहा, ले घूंट ले लूं, जाण दे लड़ेगी। बे लड़या ना करो। लुगाई तो के प्यास पीणी है तो पिया। बे टेंशन बैठा दे हैं कदी। हाँ, और टेंशन कुण सी बताऊं, कुण सी बैठावै है? वा जुण सी वा तीसरा नै बुलाया करै। हाँ, बस वा वो बैठावै सै। और ये तो बतेरी शरीफ भी सै, हाँ, समझदार तो नहीं। हाँ। फिर वो न्यू करै, कौन आया था? कोई ना आया, तेरा तो सक्का मरीज हो रहा है, न्यू हो रहा है, बेचारा जमा पागल हो जा। हाँ। अर तो वे भी घणा बोलै, अर तो फिर वे ड्राम त्यार। हाँ, सही बात, डर लग गया। अर तो बेबे सुणा। मैं बताऊँ, एक जमींदार था, उसका एक छोरा और एक छोरी। अच्छा, छोरा तो ब्याह दिया और छोरी पढ़्या करती कॉलेज में। अच्छा। अच्छा, बहू बहुत सुथरी, बहुत समझदार, बढ़िया बहू। अर तबे भी वो छोरा नै बोल्या कि माँ, अपणे पापा ताईं बोल्या, पापा, मेरी बेबे का रिश्ता कर दो, इसनै ब्याह दो। आ क्यों आ खामखा बेइज्जती हो जाएगी या किसे छोरे गेल बतलावै सै? न्यू बोल्या, रे चलो भाई, तन्नै के बेरा? अक मन्नै बेरा सै पापा, मन्नै तेरे ताईं बता दी सै। हाँ, कोई न कोई बता ही दिया करै। हाँ। तन्नै बोल्या, ले भाई, ठीक सै, देखांगे। वा माँ कै आगै लग गया कहणै, वा न्यू बोल्या, भाई, तेरी माँ तो मानै तो कोनी, न्यू कह सै, ना मेरे तो बाळक सै, ना मेरे तो बाळक सै। ये माँ न्यू कहा करै, दो आंगल की सै मेरी तो। हाँ। तो वो न्यू बोली कि ना मेरी माँ, इब तो बाळक सै। एक लुगाई सै अपणी गाल में, और उसकी छोरी है, ये छोरट ब्याहण के होगे। अच्छा। कोड्डा भी रिश्ता कर सकै है। और उसकी कह देन के मैं न्यू कहा करै वा म्हारे धोरै, मेरी तो चार आंगल की सै, माँ तेरी तो आठ आंगल की होवे कोनी। अच्छा, चार। एक म्हारी, एक आधी माँ चार आंगल की रख्या रह। अच्छा, वा भी न्यू बोली कि मैं मेरी बाळक सै। तो बाळक सै, इब करोगे। फेर वे वो उसका पापा बोल्या, अक ना भाई, ले चल देखांगे कितना छोरा कितना कितना पा गया तो। अच्छा। अर एक दिन वा बहू उड़ै उसमें बिटोड़ा में जा रही, अर वा गैल गैल गई, अर वा लागी बेबे उस बहू गेल, आए तू कोड बर की आ रही सै, तू काम कोनी करके राजी? न्यू बोली, माँ, ये न्यू न्यू तो गोसे लाई सै, लाकड़ी लाई सै, बता मैं के कित माड़ै बैठी सूं? न्यू बोली, तू क्यां नै बैठी सै, तू तो अपणा आड़ै और के मैं देखा सै, गलत सलत सै। न्यू बोली, माँ, पहले तू भी बिटोड़ा में आया करती, तू अपणे ते हिसाब ला। हाँ, तू भी तो गोसे गासे तो तू भी उठा लिया करती। हाँ, बता, टाइम तो लग गए सै। हाँ। अर ते बेबे फेर न्यू होते होते वो तो घर नै आगी, आण के नै लागी बताण, बता माँ तो उल्टी सीधी बात करै सै छोरे आगै। न्यू बोल्या, कोन्या पार पड़ै, ना तो छोरी नै ब्याह या, अर ना या मानै, अर ना या छोरी मानै, आड़ै म्हारी इसी तिसी होगी, चाल आड़ै तै चालांगे, कोन्या रवाण, न्यारे होवांगे। मजबूर हो गए। हाँ, मजबूर हो गए। न्यू बोल्या कि ना बेवकूफ सै तू, हाय, म्हारा कोई सी ईब ना ब्याह होगी तो, ईब के साल में ना ब्याह होगी तो अगली में ब्याह दे। हाँ, जाए पाछै जमा खुली हो जाएंगी। फिर तो देख, या जाए पाछै तो फिर तो मैं दिखूंगी इसनै, और कोई बहू दिखेगी इसनै, फिर तो मेरी मेर करेगी। हाँ। न्यू बोल्या, माँ, माँ मेर करेगी, कदे भी ना बदले, चाहे तू कितना जोर ला ली। अच्छा। न्यू बोली, फिर तो न्यू सोचा ना, कोई बात ना, पापा नै समझा दे, देखा मान गया ना, तो रिश्ता कर लेंगे। अर वे वो किसे तै प्यार करै थे ना, वो खूब बतलावां आपस में। वो न्यू बोल्या, बता, वो न्यू बोली कि तू बार बार फोन करके मन्नै तंग ना करया कर। न्यू बोल्या, और के करूँ, बता, करणा पड़ा। न्यू बोली, जब मन्नै और कितै ब्याह देंगे तुम्हारे घर के। न्यू बोल्या, और कितै ब्याह दे, ब्याह होणा होगा, उसनै जान तै मार दो। वो तेरा गजब हो गया, ये गाय हो रही है भाई। हाँ, ये हो रही है। पर इसी मालिक की करनी हुई। वो बेबे छोरा उसनै देखण डगर गया, कुदरती है। अच्छा। हाँ। किसे नै बता दे उसके दोस्त नै, हाँ। छोरे के नै, अक एक छोरा तो मैं बता दूं भाई, कित सै, कुस गाम में सै। अच्छा, बढ़िया जुगाड़ सै। और उस तै पहले वो छोरा भी, वा उसकी माँ न्यू बोली छोरे की, अरे तू बेसर इस मोटरसाइकिल पर बैठे रह, तेरे कान के तो फोन नहीं हटता, के मैं कोई काम कर लिया करे। न्यू बोल्या, कोई छोरी छारी गेल बात लाग गया करणा है। न्यू बोल्या, ए माँ, तन्ने तो मेरे मन की पूछ ली। ले तन्ने मैं आज बता दूँ कि भाई तू बांधणा पड़ेगा, तेरा मूंज की जेवड़ी घालणी पड़ेगी। अच्छा, जणू सा छोरा ना वो करया करदी, बात करया करती। उसकी माँ कह रही है। उसकी माँ कह रही सै। और उसकी माँ उसके पापा ताई भी न्यू कह रही सै, छोरे ने कर दे इसका रिश्ता। कोई रिश्ता वाला लेणा आ जा तो। जब करेगा, इतना कति ना करे। हाँ, ले लिए रिश्ता। हाँ। न्यू बोल्या, ले यो काम तो मैं ही करूंगा। तो वो न्यू बोल्या, माँ, मेरे तै पूछे बगैर रिश्ता ना लियो मेरा। आपके मतलब फलाणे छोरी तै प्यार करूँ सूं। न्यू बोल्या, रे गाडण जोगे, तन्ने पहला कोनी बताई, और मैं ना बताऊँ तेरे पापा के, तू ही बताइए। न्यू बोल्या, माँ, मन्ने तो वो मार लठा लेगा, तू बताइए। न्यू बोल्या, फिर मेरे लठ मरवाओ चाहो सै। न्यू बोल्या, माँ, फिर भी तू बता, फिर भी समझा लेगी। हाँ। और फिर भी तू बता दिए। फिर वे सासू तो बैठे, उनका तो कुदरती वो छोरी आला है, उन्हें कड़े कर गया। और उड़ा अपना रिश्ता पक्का करे, सिर पै हाथ धरया उस छोरे का। हाँ। और सासू तो बैठ्या, अक घणा बढ़िया काम चल गया। अब ओहो, यो तो अपना तो रकाना न खा गया। रकाना ही बैठ गया। हाँ, अपन तो कुछ भी ना करना पड़ा। हाँ। और वे ब्याह दी। ब्याह दी, इधर वाड़ घर ना लाडली कोडली थी। उसकी माँ तो बिना लाड दिया करती, 10 बजे बिना उठ्या नहीं करती। हाँ, बहू ठहरी काम करना। हाँ, बहू ठहरी काम करना। तो वा तो जैसे गई, गई तो वा तो अपना न्यू उठे 10 बजे। वा भी उड़ा बहू होगी, बहू का तो काम हाजरी लानी पड़ेगी। वा उसकी सासू बोली, एक महीना हो गया, 1.5 महीना हो गया। वा एक दिन न्यू बोली, कहाँ है बेटी, टाइम तो उठ लिया करे। हाँ, कत्ते समाई करे। हाँ, बता मैं के करूँ, मन्ने तो तू 1.5 महीना हो गया, तन्ने आई नहीं। अरे बनी हुई तो है जी, बहू आओगी कि मैं बटवाओगी काम। बटवाओगे, तन तो तेरा तो कोई भी सुख कोन्या। न्यू बोली, फिर मैं तुम्हारे घर आ, और डबल उठ्या करूँ। ओहो। हाँ, न्यू बोली, फिर थारे घर आ उठ्या करती बेटी, बाड़ा तक कुछ काम करी, तू बहू होगी। तू छोरी कोन्या रही। न्यू बोली, म्हारे घर क्या कौन सिखा रखा, मेरी माँ ने कौन कर दिया करती मन्ने काम। न्यू बोली, तेरी माँ ना कर देती, मैं तन्ने सिखा दूंगी, तन्ने बुहारी ना देणी आती हो, पोछा ना करना आता हो, ना मैं करवा दूंगी, सिखा दूंगी बेटी, तन्ने सीख ली। न्यू बोली, ना मैं ना सीखूं, मेरे पर ऑर्डर चलाने की जरूरत ना सै। ओहो। इतने वो छोरा आ गया। न्यू बोल्या, के कह सै मेरी माँ ने? न्यू बोल्या, आए माँ, तड़के तड़के क्यों रोला मचा रही सै? न्यू बोली, देख ले बेटा, तेरी बहू की बात सुन ले। न्यू बोल्या, चाला ही पाट गया। हाँ, न्यू बोल्या, चुप रह जिए, मेरी माता कहने की कोई जरूरत नहीं सै। वारी उठेगी तो काम तो करना पड़ेगा। न्यू बोली, तू भी तो 10 बजे उठा सै। न्यू बोली, फिर मेरी रीस करेगी? न्यू बोली, और किसकी करूंगी? ये तो तू भी बखत तो उठा करे। बात तो ठीक होती, बेबे, होते होते उनकी लड़ाई होगी। अच्छा। अगले दिन फिर बेबे उसका तो कोने मानी, और डबर उठ के आई। फिर उनकी लड़ाई होगी, सासू बहू की। बोली, न्यू पार कोनी पड़े बेबे, उठ के न झाड़ू पोछा और साग सब्जी तेरा काम सै। मैं तो बाहर घेर का कर आऊंगी, भैंसा कर आऊंगी, इनका कर दूंगी, हाँ, सही गोबर गेर आऊंगी। छोटा मोटा तो तू यो काम तो तेरा ही सै। न्यू बोली, ना मैं ना करूँ, मेरे बस का कोन्या, म्हारे घर क्या ना यो न्यू ना सिखा रख्या। हाय, थारे घर के तो इसे भी के न्यारे टूट के पड़ रहे सै। ये थारे घर के तो नाश करे। हाँ, ये न्यू तो घणे हमरा भरोसे ना घणे वो बेटी ने काम का ना लावे। भीतर ता छोरा और उड़े पहले बस बुढ़े आगे लाग रही बताण। न्यू बोली, देख ली, ये काम करे सै बहू। न्यू बोला, कोई बात ना, समझा ले, बालक सही। न्यू बोली, क्यूकर समझा ले? इतने में छोरा आ गया, वो उल्टी बोले बेबे को सुत्ता था। अच्छा। उल्टी बोले तो उसने आने के ना थप्पड़ मारा। न्यू बोला वो बाप, न्यू बोला, क्यों मारे सै? मारा ना करते बेटा, कोई बात ना, वो समझा ले। न्यू बोला, बाबू, इसकी घड़ी हमरा ना भरे। घणी समझा ली, मानिए नहीं। समझा लिया, मानती है नहीं। मत आज इनके घर छोड़ के आऊं। बोला, ना बेटा, यो काम ना करे, मत ये काम मत ना करे। डेढ़ दो महीना होया सै थारा ब्याह ना, तो पहले थारी बिगड़ गई। लोग सही हो जाएगी। मरो थे थारा तो, हाँ, मैं तेरा गेल ब्याह कराऊंगा और मैं जीऊं नहीं तेरा बिना ना रे। और दूसरा नहीं करण दूं, किसे तो नहीं करण दूं। तो इतना तम समझ जाओ कि तो मान्या छोरे बोले, नाने घर छोड़ के आऊंगा। अर बेबे आया वो, बुढ़ा न्यू कह रहा उस ताई, बूढ़ी छोरी की माँ ताई, अक ल्या 10,000 दे दे, लत्ते कपड़े आला के दे आऊंगा दुकान पे। न्यू बोली, मन्ने मेरे ताई करके कुछ जरूरत ना सै, वो राजी ना थी। वो रिश्ता उस बहू ने बताया था। अच्छा। और वो राजी ना थी, न्यू बोली, बहू का बताया रिश्ता तो मैं करण कोन्या दूं। फिर वो छोरा और उसका बाप मान्या कोन्या। न्यू बोले, मन्ने तो, हाँ, मन्ने तो कर दिया, तू चाहे कितना जोर ला ली। तो वह जब तो नाराज हो रही थी। अच्छा। तो न्यू बोली, मेरे ताई कहने की कोई जरूरत ना सै, वो तो मेरी चौधर है, वो तो न्यू कह सै तेरी चौधर, तेरी चौधर। फिर मेरी चौधर क्या मोई, तन मेरी बात ना मानी। हाँ, मेरा बिना बताए कर दी। टिक जा, तो टिक जा, कम से कम मान जा तू। ले, बता मन्ने के छताली, कोई जरूरत ना तेरी चौधर की, वो तो लेके रुपये then they कर गया। वो तो दे के आया। इतने में वो बटेऊ छोरी ने ले गया, ले गया। आ गया ले, पहुंच गए, तो न्यू बोले के माँ उड़े जा आगे पाई, हाँ। और जाते माँ के चपट के रोई। के हो गया ए बेटी, के हो गया ए बेटी, के हो गया? ओहो। न्यू बोली के यो बताओगा के हो गया? अब के हुआ, के मत बात हुई? न्यू बोली, ले मैं बताऊंगी, क्यां नै बतावा कि उसकी जबान डटे नहीं, जबान भी चाल्या करती, रफड़ा रखी थी। अक मेरा मारया इसने। अक क्यों मारया? अक बिना मतलब मेरी सासू मेरे गेल लड़े सै, न्यू यो काम कर, यो काम कर, फिर मतलब मेरे ताई के मैं करवा रखा सै काम, मैं कितना करूँ काम? अर तब बेबे वो छोरा बोल्या, उसका भाई ने बोल्या, ये चाला पाड़ दिया, तेरी भाभी ने देख ले ना। देख जो करे। हाँ, या भी तो करे सै। वा न्यू बोली, का री मन्ने भी देखन, मैं भी तो आई सूं, तेरे ताई मन्ने कदे काम बताया? न्यू बोली, तू तो चुप रहिए। उसकी सासू बोली, तू तो चुप रहिए, तू बीच में ना बोलिए, तेरा तो बोया उड़े बैगन सही हो, तन्ने बताया था, मैं नाटू थी, यो रिश्ता, अर इनने उड़े कर दिया। वो बटेऊ चुपचाप खड़ा खड़ा सुनेगा, कुछ ना बोल्या। वो न्यू बोल्या, जी ये दो जोड़े हाथ, मैं नहीं लेके जा इसने, अपने ने संभाल लो। जिब ये इतनी भी नहीं मानती, तो या के म्हारे आगे क्यों करे पार पड़ेगी? सारी उम्र मेरी माँ काम करी जाएगी। मेरी माँ काम करे, बता, काम तो करना या थारे भी बहू आ रही सै, या 10 बजे उठेगी तो थमने किसी लागेगी। हाँ, तो किसी लागेगी। तो फिर बेबे वो न्यू बोली कि उसकी माँ न्यू बोली, बेटी, काम तो देख करना पड़ेगा। बुड्ढा न्यू बोल्या, छोरी, चुपचाप काम कर लिए और आड़े हम ना राखां। और उसका भाई भी न्यू बोल्या, जब तक तू, न्यू बोली, मेरे ताड़ घर में चाल सै, कहीं ना चाल। ये कौन चाल है? तू ब्याह दी, इब अपना घर न रह, चाहे ये बेटियां के चलाओ ना घर में। हाँ। ये कोई घणी अच्छी बात नहीं। बेबे तेरी आड़े, इतना अपना घर आए रहना पड़ेगा और सारा काम करवाऊंगी, वो भाभी बोली। हाँ। हाँ, मैं तो आज बोली जब डटेंगी सासरा में। न्यू बोली, आज तक मैं बोली कोन्या। न्यू बोली, फिर तो ये तुम सारे न्यू कहो सो तो फिर तो मैं तो जाएंगे अपने सासरे। वो बटेऊ न्यू बोल्या, मैं ना लेके जा। न्यू बोली, ना देख, माफ कर दे, मेरे तो गलती होगी। अच्छा। मन्ने तो इब अपने उड़े सुथरी ढाल मैं काम करूंगी, सुथरी ढाल रहूंगी, बहुत बढ़िया ढाल थारा घर बसाऊंगी। न्यू बोला, जा न्यू तो करे, हाँ, तो चाल। हाँ, चाल। और ना तो बेशक आड़े रह, मैं तन्ने लेके नहीं जाऊँ। फिर तो बेबे उसने माफी मांग ली, अक माँ मन्ने माफ कर दे, पापा मन्ने माफ कर दे। अच्छा, जाके ना सासू के पाँव पकड़ के ना माफी मांगी। फिर चाल ऐसा कि ठीक सै बेटी, हाँ, तू जा अपना घर ना, उन्हें पुचकार के ना जा। अच्छा। कोई बात ना बेटा, ये इसने गलती होगी, बालक थी, बड़ा समझा बुझा के ना राख लिया। हाँ, कर लियो काम। बोला जी, राख ते लिया, पर न्यू बिना ना माने थी। ना काम करे, ना कि मैं मतलब उल्टे जवाब देवे। हाँ, उल्टे जवाब दे, फिर घर ना गई, फिर उनके जाके ना माफी मांगी, पाँव पकड़े, सासू पे, ससुरा पे। जितना भी तुम कहोगे मैं वो ही करूंगी। ना बेटी, हमने के भूंडी लाग गई। सही बात है। पर इसा सा देखी, सास तू कर ले। दोनों बैठ के कर लिया। बैठ के कर लिया तो सुख या शांति रहे। माँ बाप की गलती काम ना लांदे। काम ना लांदे। और आगे तो बहू बनेगी, करना पड़ेगा। और बहू तो चाहे कितनी छोटी हो और चाहे कितनी बड़ी उम्र की हो, बहू तो बहू होगी, काम तो करना है। अपने टाइम में पीस्या कर दी, इब जुणसे पोछा बुहारी है, वो तो करेंगी। हाँ। रोटी टुका करेंगी, लत्ते धोवेंगी, प्रेस करेंगी, तो ये तो काम करने पड़ेंगे। हाँ, ये तो करना। हाँ, तो इब न्यू बता, उसकी भाभी करे है तो वा क्यों नहीं करेगी रे? क्यों नहीं करेगी? नहीं तो तू ना करे, तेरी भाभी पर ना कराओ, फिर सारे खत्म कर दो। हाँ, फिर तो फिर तो तेरी माँ ने लग जाने दो, बूढ़ा बूढ़िया ने खेचण दो, खेचण दो, मार करो। पहले क्या करते हैं कि ढांडा का तो बळद ना, बछड़े ने तो बचा लिया, हाँ, ढांडे का के बिगड़ा ढांडा के बिगड़ा, बळदां ने बचा लियो। अरे, बिगड़ा से, ये तो बुढ़िया का बिगड़ा से। हैं। पहले तो बेरा ना जान थी के उन बुढ़िया में खूब भाज भाज काम करया करते। रीब जा करवाण लाग जाते, वहाँ पड़े धोरै न्यू कह देंगे, "चाल, लामणी कर, कर देंगे।" ना, ये भी उस टाइम पर तो बूढ़े भी कोन्या रहे थे करण के। ये फिर भी घर के तो करया करते बतेरी। घर के भी छूट गए थे बेबे बाद में तो, हाँ, के कर बेचारे, गुंजाइश ना रही ना। और वो करदे करदे ना मरे थे, वो बैठे थे खाट पे। तो बेबे, राम राम बेबे, बहू ए काम कर लिया करो बेबे, देखी नी सासू ने माड़ा सांस आया रहेगा। राम राम। हाँ, छोरियां ने सीखना चाहिए बेबे, सिखाना चाहिए। अरे सुन लो बेबे, थम छोरियां की माँ, लड़कियां की माँ, अपनी बेटियां ने काम का ला लो, और नहीं तो रोज उलाहने आओगे। राम राम बेबे।